मोला छोड़ के झन जाबे तैं डौकी रे, मोला छोड़ के झन जाबे मोर डौकी रे। पाँव परत हँव डौकी तोर, पाँव, पाँव, पाँव परत हँव, पाँव। अरे भांचा हो, पैसा तो दे के जावा। का के पैसा ला? सुस्की मछली ले तेखर यार। हमरे गांव में आए बर, अउ हमरे में पैसा लेबे? नहीं दन जा। का करबे त कर, पाँव परबे त पर। ए मोर डौका ला गुड़ाखू बर भेजे हँव, अभी तक नहीं दिखत हे, कहाँ सुसवाय धर लीच? अरे, ए मोर सारा के बहिनी, कहाँ हच बे? अबे जकारो, कहाँ हच रे? तोर आँखी फूट गे का? एती खंभा कस बैठे हँव, इतना बड़ आदमी नहीं दिखत हे तोला? सॉरी यार, मैं तो नहीं देखत रहे हँव। अच्छा ये बता, मैं तोला सामान बर भेजे रहे हँव, ते लाएच कि नहीं? का सामान मंगाए रहे जो? तोर दाई के डौका ला। का सामान मंगाए रहे वो कहत? अरे सुन न रे, तैं डौकी त डौकी कस रहे कर, डौका बने कोशिश मत करे कर। हम बनबू चे, जा, जा, का करना हे त कर, पाँव परना हे त पर। सारा डौकी, ज्यादा बात करथच। रोगहा डौका, हर पे दिसने करथस। मैं इतना मेहनत से पूरा गांव भर किंजर किंजर के सुकसी मछली बेचे हँव। अउ सबो पैसा के ते दारू पी के आ गेच। मैं गुड़ाखुर मंगा रहे तेनो नहीं लानेच। अब ओतनो में मोल मारत हच। अब मैं यहाँ नहीं रहा, मैं जात अपन भाई मन घर जाहूँ। मैं जात अपन मइके जाहूँ, मैं तोर संग नहीं रहा, रोगहा नहीं तो। अरे जा, मोला तोर जैसे रेमटी के जरूरत नहीं है। मैं सही में जात हँव। अरे जा, पहली फुर्सत से निकल पदरी। अरे सही में चल दी का यार, मोला भात साग रांधे तो कुछ नहीं आया भैया। जात हँव बलाहूँ ओला किसनो करके। साले ल पूरा मोर नशा उतार गे। अरे ए बही, कहाँ जात हच वो? मइके जात हँव, कहाँ जहाँ? अरे भई गे वापस आ जा। मैं तो इसने मजाक करत रहेंव पगली, तैं तो सही में रिसा गेच। मैं नहीं आवाँ जा। अरे एती आ ना बही, तहूँ एकर मेर रिसात हच। मोला झन रोक, मोला जान दे। तोर हर दरी की चोचला ए। तैं हर पे दिसने करथच। मैं नहीं रुकँव जा, मोला जान दे। मोला छोड़ के झन जाबे तैं डौकी रे, मोला छोड़ के झन जाबे मोर डौकी रे। पाँव परत हँव डौकी तोर, पाँव, पाँव, पाँव परत हँव। पाँव परत हँव डौकी तोर, पाँव, पाँव, पाँव परत हँव। तोर पाँव परत हँव डौकी, मोला छोड़ के झन जाना वो। घर में जतका सुकसी मछली बाँचे ना, तेला मैं बेचे बर जात हँव। अउ जतना पैसा के बेचाही ना, तेला तोर बर ना ले दुहूँ रानी लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। सही मा? आओ सही मा। त देखत का हच, मोर गोड़ई छोड़ अउ सुकसी मछली बेचे बर जा। हाँ, वो जात हँव। तरसा झन जादा रे, गोसैया मोला बना ले। ले सुस्की मछली, ले सुस्की मछली, सुस्की मछली खाओ, सुस्ती दूर भगाओ। ए भैया, सुस्की मछली ले गा, सुस्की मछली। हमन नइ लन गा, हमन बिहाव घर में भात खा जावत हन। त कल के खाए बर ले लेन त गा। अभी हमन 4-5 दिन के लिए रिजर्व हवन। चार पांच झन घर ले शादी करा डा हे, त अभी 4-5 दिन ले ना उखरे घर भात खाबो। वाह रे सारा जी छुट्टा हो। का कहेच भाई? कुछु नहीं भाई, कुछु नहीं। तैं ह ना 4-5 दिन के बाद आबे, तब तक शादी मन सिरा जा रही, तब फेर लेहूँ तो मिले सुस्की मछली। ले ठीक हे बे साला जी छुट्टा हो, जात हँव। ले सुस्की मछली, ले सुस्की मछली, ले लो गा भैया हो सुस्की मछली, सस्ता हे सस्ता। ए सुन ना भाई भिंदोल, ओ दे बे सुस्की मछली बेचे ला हे। त मैं का करँव तब बे? ओखर आरती उतारँव का? नहीं भाई, उसने नहीं कहत हँव गा। महू ला सुस्की मछली खाए के बहुत शौक हे गा, लेकिन मोर मेर पैसा नहीं यार, उधारी में चलना मांगबे। तोर ददा उधारी में दिही। अबे बहुत बड़े कंजूस हे, कंजूस में भारत रत्न पाए हे। एखर मेर उधारी लेना हे ना, त कुछ दिमाग लगान लगही। त कुछ दिमाग लगा ना भाई भिंदोल। तैं टेंशन मत ले ना यार, मोर मेर जबरदस्त आइडिया हे। चल जाके लेथन। भैया, कैसे लगाए हस गा सुकसी मछली ला? 20 रुपया कुढ़ा ताय गा, दे ना दू कुढ़ा। हाँ गुड्डू, अले गुड्डू हो, दे पैसा दे गुड्डू। फोन पे चलाथस गा? ए, फोन पे सोन पे नहीं चलाना मैं गुड्डू, कैश चलथे मोर मेर। ए, त हमन तो कैश नहीं रखेन गा, फोन पे चलात होबे त बता, अभी डाल देथन। ले ठीक हे गुड्डू, कल दे दहा। हाँ भैया, कल दे देबो। ले ठीक हे, मैं जात हूँ। ले सुस्की मछली, ले सुस्की मछली। देखे बे मोर दिमाग ला। हाँ भाई, माने ल पड़ही तोर दिमाग ला। ए मछरी वाला गा, मैं सुसकी मछरी वाला, मोर मछरी मा कांटा नइ हे गा, मोर मछरी मा कांटा नइ हे। चप्पल पहिन के खाय नइ लगय तुमन ला, मोर मछरी मा कांटा नइ हे गा, मोर मछरी मा कांटा नइ हे। ले सुसकी मछरी, ले सुसकी मछरी। आओ हबीबी, सुक्सी मछली ले ले। सुक्सी मछली, ये क्या होती? इसका नाम मैं पहली बार सुनती। अरे हबीबी, ये सुक्सी मछली बहुत स्वादिष्ट होती, इसे दारू के साथ खाती तो बहुत मजा आती। तो तुम 1 मिनट रुकती, मैं अपने फ्रेंड को फोन लगा के दारू मंगाती। हेलो अजगर। हाँ हबीबी, तुम कहाँ पर होती? मैं अभी बिलासपुर में हूँ। तो तुम एक काम करती, आते समय दारू भट्टी से मेरे लिए दो पौवा लाती। ए, ठीक है, लान दूहूँ, लेकिन महूँ ल देबे पिए बर। ठीक है, तुम भी मार लेना। ये दे सुक्सी मछली वाला आए तुंहर गाँव मा, दाई दीदी ले हे आहू। ए गा मछली वाला, एती आ तो गा। दे ना गा, सुक्सी मछली दे ना। हाँ गुड्डू, देथंव गा। अरे भांचा हो, पैसा तो दे के जावा। का के पैसा गा? सुसकी मछली ले तेखर यार। हमरे गाँव में आए बर, अउ हमरे में पैसा लेबे? नइ दन जा। का करबे त कर, पाँव परबे त पर। चल रे। ए गाँव के लइका मन भारी बदतमीज हे यार। 40 रुपया के चूना लगा के चल दीस। मैं आज के बाद ए गाँव में कभू नइ आंव भाई, मोर कान तीप गे।